त तोर कपड़ा कइसे हद स्टाइल वाला हो गे बे? स्टाइल हे। स्टाइल हे? हाँ। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी सो के उठत हूँ, नींदे बस खुले हे, 8 बज गे। मैं ब्लॉग देखत रहूँ अभी मोर ला, अभी जाबो अपन मन बाहर, ओही टाइम मितान भी सुते हे, रट लगा हे। 8 बज गे, अभी तक उठे नहीं हन। तो चलथन बाहर के नजारा देखथन अउ देखाथन। तो चलो दिखाथन आप मन ला बाहर। अउ देखो मोर चुंदी कइसे हो गे हे, ठार ठार एक तरफ हो गे हे। मितान बनाही अभी दाढ़ी ट्रिमर से। ये हरे इकर घर, बड़े जन बंगला। तो एडहन पीछू देख सकते हो, पूरा खेत खेत भरे हे। अउ ये कर हे हमर स्कूल, जहाँ पढ़े रहेन हमन 10वीं तक, ये वाला। अउ ये डहन हे गाँव। चलो घसथन नीम के दतुन डारा समे। तो चलो गाइस, अपन मन नहा खोर के निकल गए नाश्ता करे बर, और मोर साथ हे खुमान भाई और रवि मन अगवा गे, ये नहीं नहाए हे। चलो गाइस, अपन मन नाश्ता पानी करके निकल गए हैं घर के लिए। तो गाइस, अपन पहुंच गए अभी घर, और वो सामान लाहन तेला निकालथन, का का डाले हे ते। तो पहला जो सामान है वो है समोसा रख देथन, और ये साड़ी पैंट है, थोड़ा लगता है, तेला निकाल के अपन मन डाल दे देथन। चलो चलथन समोसा धर के बबा के पास। आय? समोसा खाऊं जी? खा ले, खा सकथस ते खा ले। तो प्रणाम बाबा जी। के ठन हे? पाँच ठन। पाँच ठो? ये दू ठो लगाऊं। दू ठो ना? फिर देता। चल, एला बाकी घर में खाही। ते का कर? हैं? तुम का? मैं खा खा लूँ। मैं का इतने तो खा लेता। हो गया भर के पेट? एक ठोन में। चलो बाकी रख देथन घर में, मामा नहीं त खाही। तो चलो गाइस, अपन मन देखथन रूम के का स्थिति हे अभी मोर जाए के बाद से। तो शायद वो ये मन पास तो वैसे के वैसे पड़े हे, जैसे लगाए रहा मैं हा। और ये डहान देख सकते हो, जैसे बस एक दिन साफ सफाई करे लगही रूम के, काबर धूल वगैरह जम जम जाए रहथे फोटो मन में। तो बार बार हाथ ला इसने काबर करत हस ते? हाथ ला काबर इसने करत हस? 20 रुपये लगाथे। काला? लंडा कुंदरू। मजा भी नहीं आए ना कुंदरू खाए में। मोला पसंद नहीं आ साले। कतनो अच्छा से बना ले, लेकिन कुंदरू है। कर दे तो। फोटो खींचत हूँ बाबा। फोटो का? थोड़ा पोज दे ना, पोज। पोज, पोज दे नहीं कहों का, पोज दे, मतलब थोड़ा से दिखा ए डहान शकल अच्छा से, ऐसे कर, ऐसे। राइट। बहुत गुड, बहुत अच्छे। एक गाँव तोर, हंस मत ना, दांत दिखाना। तो ते हाथ ला बार बार इसने काबर करत हे, ऐसे कौन बेद है, ऐसे कोई जादू। जग प्रसाद। अब एक गाँव तो इंजीनियरिंग बोले लगही। इंजीनियरिंग। एक गाँव, एक गाँव, एक गाँव। इंजीनियरिंग। कहाँ गे रहे रे गुल्लू? कोन हरे? गुलशन। हाँ। ओते कोन हच वो? ये योगिता, योगिता खड़े हे। कहाँ है रे? ये दे, ये दे। अरे, तोर कपड़ा कइसे हद स्टाइल वाला हो गे बे? स्टाइल हे। स्टाइल हे? हाँ। अरे दादा रे गुलशन, ऐसे रखे कर ना बे, ऐसे, ऐसे। तो साले छाती ल दिखाया कर, मोरो छाती हे। डांस करके दिखा, हाँ, अभी कर, डांस कर। ओला दे, ओला निकाल, निकाल, मुंह दबा तेला। हाँ, अब ऐसे फेंक ओला। हाँ, अब एला ऐसे कर। हाँ, अब एला ऐसे कर। अब कूद, अब का बात? कूद ना रे, नाच ना रे। चल बाबा, मैं खाना खा के आत हूँ। तेकर बाद फिर रहा। तो चलो गाइस, अपन मन आहन अभी बखरी, बखरी घुसबो, जाम वाम खाबो। ए ह तो चाबी ल भुला गे हों, तो देसी उपाय जमाए लगत हे, राचर के ऊपर से चढ़ के जाए लगत हे। ये डहन देख सकथो, छीता फरे। चलो कूदथन ना, कूद देन। तो बखरी में प्रवेश कर चुके हैं ना, और ये डहन देख सकथो, जाम वाम लगे हे मस्त पियर पियर, लेकिन पूरा ये मन ह खराब हो जाए रथे। बहुत सारा जाम फरे हे, देख सकथो, तुमन ला दिखात हों मैं, एक ठन ला तोड़ के देख, पहिली ल दिख गे दे, खराब हो जाए रथे पूरा जाम मन ह, बरसाती ह। और ये बाड़ी ह पूरा जंगल बन गे हे, पूरा कांदी भूसी लद गे हे पूरा। अपन खाए बर तो दो ठो जाम तोड़ दो हों, लेकिन एक ठो ला नी खाओं, काबर एक ठन में कीड़ा हो सकत हे, होए के संभावना हे। अभी निकल गए हन अपन मन बाड़ी से बाहर और जाम खाते हुए चलबो घर। हमर पारा के सिधवा कुकुर। अरे कल्लू, कल्लू रे, आजा। वो देख ना, ये दे चालू हो गए खसर खसर। तो हमर पारा में एक गुंडा आए हे, हाथ दे, दू झन घूमत हे बंदूक धर के। किसको मारने चला है? हैं? किसको मारेगा डाऊ? किसको मारेगा ये? इसको पजाएंगे क्या, बता? अभी तो उड़ा देते हैं यहीं पे। आओ। आओ। ए, उड़ गए, उड़ गए, उड़ गए। तोर का नाम हे दाऊ? देवांश। हैं? देवांश। देवांश? दियांश। दाऊ? दाऊ। हेलो कर दे दाऊ मोला। मोर से हेलो कर दे, हेलो। अउ एक ठो का कर दे दाऊ? जय राम। जय दाऊ। दाऊ। तो अभी आहों मैं हा गरवा बांधे ला, पेरा वेरा देवा गे हे, मतलब चिल्लाथा ना। हाँ, पास तो बहुत सारा गरवा हे, हमर कोन जन कदे कर हे, तो वहां दे हे। अरे दुर्गा! नहीं देखे, ओमन हा खुदे जाए लगी मोला। देख सकथो, कोरी कोरी गरवा हे। इतनी आते हैं, जल्दी आ, आजा। लो, ए डाहन हमर गरवा बंधा गे, अब चलथन अपन मन घर। तो गाइस, जैसे तैसे दिन भी नहाक गे अउ 7 भी बजैया आ गे हे। अब कल तो हमन ड्राइंग करेच नहीं हन, तो आज ये ड्राइंग ला करबो, एकर फेस ला पूरा कंप्लीट। तो आज के टास्क का यही है कि फेस ला पूरा कंप्लीट कर देना है आज, ताकि नेक्स्ट पेज ला, जो फेस है ओला बना सकन। काबर तीन फेस बनना है एमे, तो वो तो आप मन ला वीडियो देख के पता चल जाही। काली मिलथन नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो आप ला पसंद आइस हो वीडियो तो लाइक शेयर कमेंट जरूर कर दू, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो thank you for watching, bye.